नगरी रे मायने एक साहूकार रेतो, तो उने काई करियो के एक साहूकार रे एक ही बेटी। अबे साहूकार रे एक बेटी, जण हमें काई करे के उने बेटी ने परणाय पोताय ने के घार भेजो के मोटी रेगी अने थाकोड़ो घर। परणाय पोताय ने हावरे भेजे के भाई बातों करन डूगा का भी मत धके तैयारियों करो। जिते ने कोई वो साहूकार जावे, जको भगवान सरवर री तीर शिव पार्वती साधु रो भेख करन बैठा। के भाई के मैं हुणियो के कोई ब्याव करी के, के हाँ के मने तो ब्याव कर। जणे कियो के ब्याव तो करी, बाकी जटे तू ब्याव करी, जको थारे इने बेटी है, जको बेटी रे कोई इने ब्याव जको धणी आगलो पूरो नी है। के जणे के इनी उम्र कम है। वा अबे उम्र कम रो कह दियो। जण वा बात चलती, जिण वो कोई साहूकार होचियो मन रे मायने के आपां री बात चले, जिण आपो कैंसल कर दो, अने आपो दूजा रे ब्याव कर दो। जण काई करियो के ब्याव करने ढूका, जण कियो के आगे लेन गया के वो जिण बात चलती, जको एक आंखूं थोड़ो लाचार है तो, अने अबे उठे बात वे गया के जाय परन कियो के हमें परणावण ढूका, अन वा छोरी नटगी, धके ब्याव रे रियो, वा छोरी नटगी, छोरी नटगी, छोरी नटगी जण हमें धके ए साहूकार अन साहूकार बेटी गया उरा। अब जाय परन कियो, आ छोरी नटी क्यों? के एक आंखूं लाचार है के, काणो है, मैं ही नात नी जाऊं। अब वा कोई कर्यो के, वा उन छोरी रो, हेठ री बेटी रो नटणो ही रियो, अने इन छोरी ने बड़ाका दे दिया, बड़ाका दे दिया। तो हमें कोई करियो कि क्योंकि इने लिखियोड़ो ही तो ये, हमें काई करियो के वो तो कियो सा, तो फेरा खाई लिया, कर लिया, काज लिया, हीको दे दी, घरे लेन गई परा, हाथे वीने मामोसा, मामोसा हाथे हाथे लेन जावे और हीको दे दी, घर लेन गया, अने घर ले जान बंधाई बंधु लेन गया, तो 2 दिन रिया ने उन न्याय रेगी उम्र पूरी, इतनी जेती उनी उम्र, वा वो तो रेगो खत्म, खत्म रेगो, खत्म रेगो। जण हमें शिव जी भगवान रो तो इतो ग्रहण करे कोनी, पार्वतो ग्रहण करियो, पार्वतो ग्रहण करियो के मैं थाने भगवान काई कियो तो, लो लो। के इनी उम्र इतरी जे, भले आ कटे या ब्याव करी, तो उम्र इतरी जे, उम्र इनी है कोनी के, के नी के, थे इतनी आ रुंझट करे, वा रोवे हाची, उन मामो रोवे, ब्याव करवण वालो, अन वे इतनी रोवे तो थो उन्ने जीवन दान क्यों नी दो? हमें कियो के पार्वतो बहुत ही दुनिया रे में दुखी है, और कितना लोग है, मैं किने किने मैं सुखी करूं? गेली पार्वतो हठ मती करो, के नी के थे सुखी करो के। हमें भगवान ने दिया आवे, दिया आवे, जणे भगवान काई करे के साधु रो भेख करने जावे, जावे जको काई करे के अमीर रो कूपो नाके, अमीर रो कूपो नाके के वो जोत जवान आळ मुड़ोड़न बैठो रेवे, आळ मुड़ोड़न बैठो रेवे। के वा काई करे के वा दोई पग पकड़ ले भगवान शिव जी भगवान रा, कियो के अबे काई मांगे, थने अमर सवाग दे, थने सवाग दे दियो, के यूं नी रेवे, के जणे के मारे माथा ऊपर हाथ मेल अने मने अमर सवाग दो। अब 2-4 दिन रे वास्ते, जीवणा रे वास्ते क्यों देवो, के अमर सवाग दो। जणे कियो के जा बेटी के थारो अमर सवाग है, जको जा भगवान ने तू शिव पार्वता ने रटजे, वो थारो अमर सवाग है। जणे वा काई कर्यो, अमर सवाग मांग्यो। एने आपो भगवान शिव जी भगवान नी आज शिवरात रो व्रत कर दियो, आज गिणगोर रो व्रत कर दियो, आज भगवान रा ओ व्रत कर दियो भोलेनाथ रो, जको हमें वा काई करे के आयो व्रत भगवान रो टाळे कोनी। आयो होमवार आयगो तो आया होमवार वा झेल दिया। भगवान ने वा क्यों कि भगवान विने अमर सवाग दियो और भगवान पार्वता विने अमर सवाग दिवाड़ियो। तो वा 16 सिणगार करियोड़ी भगवान रो एकासणो एक पल नी छोड़ियो और नगरी ने कियो, सभी करो, थे करो, मने अमर सवाग दियो जो थाने अमर सवाग दे। जको ओ भगवान शिव जी भगवान री कथा है, जको मरिया ने भगवान जीवत दान देवे। आ शिव जी भगवान री कथा है, आ करनी बहुत ही जरूरी है। जय भगवान भोलेनाथ की जय हो। एक भगवान राम राम सा। ये आज मैं आपने एक छोटी सी विनायक जी की कथा कहूँ, बहुत ही बढ़िया है, बहुत ही प्यारी है। एक बूढ़ी माँ रेवे और एक घर में वा बेटा री बू रेवे। बेटा री बू रेवे जको काई करे के वा हेंग दिन वा भोळा मन री रेवे। वा काई करे के कदी वा करनी नी चावे के दिया बत्ती कर सकूं मैं। अने वा how जको काई करे के भगवान ने विनायक जी ने भोग लगावे बिना भोजन नी करे। ओ नेम है विने। अबे वा बेगी उठे ने गोबर लावे ने चौका पोता। हमें तो घणो सुख है आपणे, आगला समय री बात है, बहुत पुरानी बात। जको गोबर लेन आवे, चौका पोता देवे, चूल्हा रे चौका पोतो देवे, पछे भोजन बणावे, पछे भगवान ने भोग लगावे, पछे दियाबत्ती करे, नान पड़ा पहली करे, अब वा इतो कर, पछे वा भगवान ने ये भोग लगावे। जण वा बेटा री बू मन रे मायने होच करे के मारे हाऊ रो कीकर नेम तोड़ूं मैं। ए तो उठे ने वो काम करे, उठे ने वो काम करे। के जा, जा, जा के तू मारो कोई झूठो बाण कर दे, भगवान जी मारे भोग लगावणो विनायक जी ने, जो तू एड़ी कर के जा के पाणी लिया, पाणी ने जा, पाणी ने भेज दी। अबे वा पाछी आई ने विचार में पड़ गई कि मैं भोळा मन री हूँ कई। अबे मैं भूखी, पाणी ने मेले मने, अने मैं भूखी जाऊं तो मैं कितनी देर जाऊं भूखी? मैं तो पाछी गई। जो काई करियो कि आगे तो काई करियो, मोटी मोटी बिलावणियां हती, बिलावणियां रे मायने आटा घाल रखता, अने ढक लगाइन रखता। बिलावणी रे मायनू साड़ी रे पल्ले थोड़ो आटो ले लियो, अने वा तो ले मटकी अने बी रे पाणी ने गी, पिणघट साफ धोई दियो बढ़िया। पिणघट साफ धोई, अने वा तो काई करियो के उन आटा ने मोळियो, आटा ने मोळ चार बाटिया बणाई दिया। चार बाटिया बणाया, तो हमें चार बाटिया काई करियो के, हमें काई करियो, हेकूं कठे? ये हियाळा रा दिन, जको पाड़े कोई कऊ घाली, बाद बळे हाचो धपल धपल। वो कऊ ने देखी, अन उन चार बाटिया तपे ताप लिया ने हेक दिया बढ़िया आकरा। आकरा हेरिया, हेक्या, तो हमें घी बिना जीमे कोनी, जीमणा कीकर रिया। तो पाड़े विनायक जी रो स्थान है तो, तो वो बिरामण आयो, बिरामण आयो जो काई करे, झाड़ू बंदा काढ़, फूंक काढ़, अने झटके विनायक जी ने फूटरो घी चाढ़ दियो, दिया बत्ती कर दिया, अने ताळो देने, ताळो नी देतो, कटकड़ देने पाछो बीर गियो। गियो ने वो बारे निकल्यो ने वा कटकड़ खोल ने मैं गई। मैं जाए ने विनायक जी रे मुंडा आगे चारू बाटिया मेल दिया। चारू बाटिया मेल अने चारू भोंग दिया। जिकरे मायनू एक बाटियो हो जो विनायक जी ने चाढ़ दियो। वण ठूंठ रे माथे घी है तो कासो, वा तो हुड़ू रन घी ले ले बाटिया गेरा गेरा चोपड़ दिया आछा। एक बाटियो विनायक जी ने जिमाई दे, विनायक जी भोग ले लियो, जिम लियो। अब विनायक जी चूक में रेगा। अने हमें काई करियो, विनायक जी पाछो गुस्सो करियो, रियो बळिया, कियो के आ कित्ती मूर्ख है के, जको मारे ठूंठ रे माथे कोई तो चाढ़े, अने आ मारे ठूंठ रे माथे घी लेने आप बाटिया चोपड़ दी। गुस्सो करियो जको काई करियो के आंगली चढ़ाई दी। आंगली चढ़ाई दी जण दूजे दिन बिरामण आयो, वा तो घरे गी। दूजे दिन बिरामण आयो, बिरामण आयो जो आय परो न कियो, मैं झाड़ू पोछा न हटके आछा आछा लगाऊं। आछा आछा लगावे, जिते न तो निजर पड़ी, निजर पड़ी के माथे विनायक जी री आंगली चाढ़ियोड़ी। के ओ कुण दुष्टी हो, आंगली चढ़ाई दी विनायक जी री। हमें काई करूं, किने बुलाऊं? आछा आछा दिया बत्ती कर, गाम में हेलो मारियो, के सब गांव रा आवो, के काई रियो, के विनायक जी री आंगली चढ़ायोड़ी, रे वणेड़ो विनायक जी। अब काई करां? के आड़ी करो, यज्ञ करावां, यज्ञ कराई। होम करायो। होम करे तो की हास नी पड़ियो। जण काई करो? अबे नाटा, नाटा जको काशी गया। काशी जान बिरामण बुलायो बढ़िया। बुलाए ने कियो के हमें काई करां? के अठे यज्ञ कराओ मोटो। यज्ञ करायो। तो की हास नी पड़ियो के हमें काई करां? अबे काई करां के थारे मायने काई दिखे? के आड़ी करो के हेंग गाँव ने न्यूतो दो। हेंग गाँव ने न्यूतो दियो। अने काई करियो के हाचो यज्ञ करियो ने हेंग गाँव ने न्यूतो दियो, हेंग गाँव जीम लियो। अमे वा बूढ़ी माँ, अने वा दो हाऊ बहू नी आई, बाकी हेंग गाँव आयो। अमे यूं करता करता कियो के हमें काई करां, हेंग गाँव तो आईगो, पण वे दो जणा नी आए, वाने बुलाओ। के वा हाऊ कियो के आगे जाऊं, आज गेली है ना, तो कणे खाए ली रोटी ना, आगे जाऊं, मत बुलाओ, मैं हाल जाऊं। वा खुद जीम ने आईगी हाऊ, अने वा घर में ही थी। जण कियो के भाई सब जीमे तो हो, पण मोरो नगरी रे मायने एक वा गेर, वा भोली है जो वा नी आई बीनणी, उणने लाओ। अबे वा कियो के मैं हाल तो जाऊं। के जणे के मारे, मैं अठूं घर मूं बारे निकलूला, चारूं मेर मारे पड़दो करोला। के मैं तो कर देवां, मैं तो कर देवां। बाकी जब चारूं मेर पड़दो कर दियो, वा काई करियो के आपो कपड़ा धोवो जको धोवणो लेन गई, हाथे साड़ी में छिपाए लेन गई, अने जब कटकट ठोकी माय बड़ गई। कटकट दे आडो माय बड़ ने करियो धोवणो ऊंचो। के विनायक जी, थे माटी री मूर्ति और मैं थाने चूरो चूरो कर दूं। क्यों? के मारी गलती काई? मैं एकली बाटियो जीम्यो कोनी, एक बाटियो आप ही जीम्यो, जण कसूर में आप ही हो, मैं तो एकली हूँ कोनी। क्यों जीम्यो बाटियो? आपने ना दे देणो सहीजे। जको मार पाड़ बाटियो जीम्यो, मैं जीमायो ना आप जीम्यो। अमे विनायक जी डग डग हंसे के भाई भोली ढाली, आ तो वा हकीकत में मारे ठोकी दे तो मारे लागी। जणा में काई करो के विनायक जी तो झट वो धोवणो ऊंचो करियो के विनायक जी आंगली आगी ले ली, आंगली आगी ले ली। तो वा तो डग डग हंसे भगवान विनायक जी, वा यूं नीची गिरन देख, अने के विनायक जी आंगली हटाई दे, आपां घरे हालां। घरे गी, घरे गी के वा घरे गी जेड़ी जेड़ी लोग बड़िया में जाय पर देखे के आंगली हटियोड़ी। के देखो, उण भोली ढाली री जय जयकार, काई वा समझदार, काई वा ज्ञानदार, जको वा तो इतनी भोली है, पण भगवान विने भेळो है। जको आंगली हटाई दी, आपां इतना कर दिया, जको आपणो नी हटी, यज्ञ कर दिया, इतना इतना संत बुलाई दिया, जिको आंगली नी हटी ने वा आंगली हटाई दी। जको देखो, भगवान केड़ा भी रो, तो भगवान काई करे कि हाचो एक तो होशियार रेवे और डेढ़ रेवे, विने भगवान भेळो नी रेवे। अब भगवान किने भेळा रही के वे भोळा ढाळा रही और वे वाने तो ध्यान नी रही, हैं? जिकर भगवान वे साथ देई, अन ईमानदारी वाळा रे भगवान साथ देई। देखो भगवान भोळा ढाळा रे वास्ते भगवान साथ देने वाळा। ज्यों उण बींदणी ने टूटी भगवान विनायक जी, जेड़ा सगने टूट जो, एने विने बेल आए जेड़ा सगरी बेल आई जो। आ मारे विनायक जी री कथा है, आप आगे आगे शेयर करजो। मारी माता है, बहना है, सब छोटा हो, मोटा हो, सब मारे आगे आगे जुड़ियोड़ा रहो, तो आगे आगे शेयर करजो। बहुत ही बढ़िया कथा है। अने विनायक जी री सब कथा हुणो, तो एक अपन विनायक जी री कथा हुणनी बहुत ही जरूरी। जय भगवान गणेश जी की जय।